ॐ नमो भगवते वासुदेवाय सान्द्रानन्दावबोधात्मकम् अनुपमितं कालदेशावधिभ्यां निर्मुक्तं नित्यमुक्तं निगमशतसहस्रेण निर्भास्यमानम् अस्पष्टं दृष्टमात्रे पुनः उरुपुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वं तत्तावद्भाति साक्षात् गुरुपवनपुरे हन्दभाग्यं जनानां नम्राणां सन्निधत्ते सततमपि पुरैस्तैरनभ्यर्थितानभिः अर्थान् कामानजस्रं विदरसि परमानन्द सान्द्रां गतिं च इत्थं निशेषलभ्यो निरवधिकफलपारिजातो हरे त्वं क्षुद्रं तं शुक्रवाडी द्रुममभिलषति व्यर्थम् अर्थिव्रजोऽयम् सूर्यस्पर्धि किरीटमूर्ध्वतिलगत् प्रोद्भासि फालान्तरं कारुण्याकुलनेत्रमाद्रहसिदोलासं सुनासापुडं घण्डोद्यन्मकरापकुण्डलयुगं कण्डोज्ज्वलत् कौस्तुभं त्वद्ध्रुवं वनमाल्यकारपडल श्रीवत्सदीप्रं भजे केयूराङ्गदकङ्गणोत्तममहारत्नाङ्गुलीयाङ्गीद श्रीमद्बाहुचतुष्कसङ्गतगदा शङ्गारिपङ्गेरुहां काञ्चित् काञ्चन काञ्चिलाञ्चिदलसत्पीताम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदामूर्तिं तवार्तिच्छिदम् पठन्तो नामानि प्रमदवरसिन्धौ निपतिताः स्मरन्तो रूपं ते वरद कथयन्तो गुणगदाः चरन्तो ये भक्ता त्वयि खलु रमन्ते परममुन् अहं धन्यान् मन्ये समधिगत सर्वाभिलषितान् विदूय क्लेशान् मे कुरु चरणयुग्मं धृतरसं भवक्षेत्रप्राप्तौ करमभिजदे पूजनविधौ भवन्मूर्त्यालोके नयनमददे पादतुलसी परिक्राणे क्राणं श्रवणमभिदे चारुचरिते श्रीहरे नमः श्रीहरे नमः गोपिका ജീവനസ്മരണം ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ. ദശകം 54 കാളിയന്റെ കാളിന്ദി പ്രാപ്തിയും ഗോകുലങ്ങൾക്ക് വിഷബാധയും. त्वत्सेवोत्कसौभरिनामपूर्वं कालिन्द्यन्तर्द्वाशशाब्दं तपस्यन् मीनव्राते स्नेहवान् भोगलोले तार्क्ष्यं साक्षादैक्षदाग्रे कदाचित् त्वद्वाहं तं सक्षुब्धं तृक्षसूनुं मीनं कञ्चिज्जक्षदं लक्षयन् सः तप्तच्चित्ते सप्तवानत्र चेत्त्वं जन्तून् भोक्ता जीवितं चाभिमोक्ता तस्मिन् काले काളിയक्ष्वेलदर्पात् सर्पाराधे कल्पितं भागमश्नन् तेन क्रोधात् त्वत्पदाम्भोजभाजां पक्षक्षिप्तत्तद्दूरापपयोगात् घोरे तस्मिन् सूरजानीरवासे तीरे वृक्षावीक्षदा क्ष्वेलवेगात् पक्षिव्रादापेदुरभ्रे पदन्दः कारुण्याद्रं त्वन्मनस्तेन जातं काले तस्मिन्नेकदा सीरपाणिं मुक्त्वा यादेयामुनं काननान्दं त्वय्युद्धामग्रीष्म भीष्मोष्मतप्ताः गोपाला व्यापिबन् श्वेलतोऽयम् नश्यज्जीवान् विच्युताङ्क्ष्मातलेतान् विश्वान् पश्यन् अच्युदत्तं तयाद्रः प्राप्योपान्तं जीवयामासि दद्राग् पीयूषाम्भो वर्षभिः श्रीकटाक्षैः किं किं जादो हर्षवर्षातिरेकः सर्वाङ्गेष्वित्युदिता गोपसङ्खाः दृष्ट्वाग्रे त्वां त्वद्धृतं त्वद्विदन्दः त्वामालिङ्गन् दृष्टनाना प्रभावाकां गावश्चैवं लब्धजीवाक्षणेन स्वेदानन्दा त्वं च दृष्ट्वा पुरस्ताद् द्रागाववृः सर्वदो हर्षबाष्पं व्यामुञ्जन्त्यो मन्दमुद्यन्निनादाः रोमाञ्चोऽयं सर्वदो नः शरीरे भूयस्यन्दकाजिदानन्दमूर्छा आश्चर्योऽयं श्वेलवेगो मुकुन्देति उक्तो गोपैनन्दितो वन्दितो भूः एवं भक्तान् मुक्तजीवानपि त्वं मुग्धापाङ्गैः अस्तरोगां स्तनोषि तादृग्भूतस्वीदकारुण्यभूमा रोगात् पाया वायुगेहादिनाथः श्रीहरे नमः श्रीहरे नमः गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द नारायण अखिल गुरो भगवन् नमस्ते. थैंक यू.